पिक्चर बहुत बढ़िया है, पारिवारिक पिक्चर है, बहुत मजा आ गया। इंटर के पहले यही समझ नहीं आ रहा कि हो क्या रहा है। पिक्चर तो अच्छा है और ट्रायंगल लव स्टोरी है। पिक्चर अभी बहुत बढ़िया है। मोला भी ना यार दिलदार सुपरस्टार टाइप के बनना चाहिए। बहुत शानदार फिल्म है, बहुत अच्छा एक नया स्टोरी है। अच्छा है, बढ़िया है पिक्चर। सबकी एक्टिंग अच्छी है, सबकी कलाकार अच्छी एक्टिंग किए हैं। ये बोलना चाहूँगी कि सब आइए, देखिए, मूवी के आनंद लीजिए, प्यार दीजिए, दुलार दीजिए। दिलदार मोर यार पिक्चर देख के निकलत हे संगवारी हो, देख सकत हे रायपुर के श्याम टाकीज म। आप मन ला रिव्यू मैं देखाए कोशिश कर हूँ, पब्लिक मन ये पिक्चर ला देख के का बोलत हे। सच में यार ये पिक्चर बहुत ही बढ़िया लगिस, नया स्टोरी में बने हे, मोर तो दिल ला छू दिस भाई। आप मन भी अपन नज़दीकी सिनेमा घर में जाके देखो, बेहतरीन पिक्चर बने हवय। सोचे नहीं रहे कि इतना अच्छा पिक्चर बना दिस हे करके। पब्लिक मन निकलत हे, देख सकत हे रायपुर के श्याम टाकीज से आप मन ला व्यू देखाबोन, पहला दिन किस तरीका से माहौल है, का कुछ खास है। यार मोर दिलदार अच्छी फिल्म है, बढ़िया फिल्म बनी है यार मोर दिलदार। आइए देखिए, टाइम पास भी अच्छा होगा। अच्छी, सबकी एक्टिंग अच्छी है, सबकी कलाकार अच्छी एक्टिंग किए हैं, गाने भी अच्छे हैं। अच्छा है, देखे के लायक है। अच्छा है, बढ़िया है पिक्चर, ठीक, ठीक। बहुत शानदार फिल्म है, बहुत अच्छा एक नया स्टोरी है, है ना। पूरी फिल्म आपको बोर नहीं लगेगी कहीं पर भी, मतलब बंधा हुआ है और एक नया है, मैसेज भी अच्छा है इस फिल्म में। जो लास्ट में मैसेज है वो बहुत शानदार मैसेज है और फिल्म का स्टोरी, गाने और सभी कलाकारों का काम जोरदार है। ये पिक्चर अभी बहुत बढ़िया है। मोला भी ना यार दिलदार सुपरस्टार टाइप के बनना चाहिए, काबर के अभी जो जनरेशन चलत है ना, वो ऐसी जनरेशन चलत है, एक घई छोड़ दे, दूसरा अपना ले, फिर छोड़ दे, फिर अपना ले, फिर छोड़ ले, के के घई ले छोड़बे, लेकिन यार दिलदार रहना चाहिए। वैसे मैं भी बन सकूं आगे चल के, ऐसे लगथे मोला। संगवारी हो तो आप मन ला जरूर आना चाहिए पिक्चर देखे बर। पिक्चर बहुत बढ़िया बनी है। एक तो क्या, अरे दिल से मैं बोलत हूँ, इंटर के पहले यही समझ नहीं आ रहा कि हो क्या रहा है। कभी इधर, कभी उधर, कभी इधर, परेशान कर दिया। बाकी और गाना बहुत अच्छा है, सारे गाने बहुत बढ़िया हैं। बिल्कुल नहीं, एक मिनट छोड़ता ही नहीं है। और गाना एकदम सुपर। पर जो एक्टिंग और कहानी जिसने लिखा ना, मानना पड़ेगा भाई। देख के मजा आ गया। पैसा वसूल, फुल पैसा। फुल पैसा वसूल। पिक्चर बहुत बढ़िया है, पारिवारिक पिक्चर है, बहुत मजा आ गया। सबला पिक्चर देखना चाहिए। पिक्चर के नाम है मोर यार दिलदार। एमे जो यार होथे, दोस्त यार के बारे में बताए है, बहुत अच्छा बताए है। बहुत अच्छा लगे कि दोस्त ला वाकई में अपन दोस्त यार ला ओकर का सहयोग करना चाहिए, का सपोर्ट करना चाहिए, वो सब दिखाए है। और एक बहुत अच्छा चीज़ दिखाए है पिक्चर में कि सिगरेट शराब का सेवन नहीं करना चाहिए। एक मॉरल ऑफ the story, बहुत अच्छा सा मैसेज दिया गया पिक्चर में कि शराब का सेवन नहीं करना चाहिए, सिगरेट का सेवन नहीं करना चाहिए, हानिकारक है। तो सब ला आज के बाद से सिगरेट और शराब छोड़ देना चाहिए। हाँ, बहुत अच्छा लगिस पिक्चर। जम्मो छत्तीसगढ़ वासी मन ला एक बार जरूर देखे बर आओ हमर फिल्म दिलदार मोर यार। हम सोचे नहीं रहे सर, इतना जबरदस्त पिक्चर रही जैसे कैसे। बहुत बढ़िया, पब्लिक मन बोला। अब वो पब्लिक के ऊपर है, पब्लिक बताही कि कैसे लगिस ओमन ला फिल्म हा। और बाकी तो बस निवेदन है और ज़्यादा ज़्यादा नेवता है आप मन ला तो जरूर से देखे बर आओ दिलदार मोर यार। ये प्रयोग करे है छत्तीसगढ़ी पिक्चर में हिंदी गाना, अच्छा लगिस हे। ऐसा नया नया प्रयोग होते रहना चाहिए, बहुत बढ़िया है। और कलाकार लोग बहुत अच्छे लगे, और डबिंग खास कर पिक्चर की बहुत अच्छी है। दोनों कैरेक्टर हीरो पहली बार किए हैं, लेकिन बहुत अच्छा परफॉर्म है। ऐसा लगा नहीं कि ये लोग पहली बार किए हैं। बाकी सारे लोग का बहुत बढ़िया था, अच्छा था स्टोरी, लेकिन आखिरी में समझ में आया। बीच में तो ऐसा लग रहा था छत्तीसगढ़ में ऐसा चलता नहीं है कि इसको छोड़ के उसके पास जाओ, उसको छोड़ के। पहले भी बहुत बार ऐसी फिल्में आई थी ना, तो थोड़ा सा गड़बड़ मामला होता है। दर्शक मन ला तो यही बोलना चाहूँ, आप मन जब तक के आके देखू नहीं, हमर मुँह से सुनू तेन बात अलग है। जब तक के फिल्म टॉकीज जाके देखू नहीं, तब तक के समझ में नहीं आही आप मन ला। और जैसे कि संदेश है, सिगरेट में ना, अभी जैसे अभियान चलत है, दारू मत पियो, गांजा में, तो दुनियादारी सब चीज़ होता है, तो नशा मुक्ति के नाम से भी संदेश लास्ट में मैसेज में भी है। और जैसे प्यार, प्यार के ऊपर में भी है, तो प्यार करना बहुत बड़ी चीज़ नहीं है, प्यार में त्याग करना भी बहुत बड़ी चीज़ होते हैं, ये भी दिखाए गए हैं। तो बहुत अच्छा फिल्म है और एक बोलते हैं तो पूरा बांध के रखे पब्लिक ला। तो मैं यही जनता मन ला बोलना चाहूँ कि आप मन आवो, ये फिल्म ला जरूर जरूर देखो। पिक्चर तो अच्छा है और ट्रायंगल लव स्टोरी है और पिक्चर जबरदस्त है। आर्थिक स्थिति भी बताया गया कि कैसे लड़का काबर लड़की से मुकर जाथे शादी करे बर बार बार। आर्थिक स्थिति है, आदमी बेरोजगार है तो कुछ तो होबेच करही। और नशा के बारे में भी अच्छा मैसेज दे गए कि सिगरेट और धूम्रपान और शराब के बारे में दे कि मतलब ओकर जो भी नशा करथे तेकर पीछे ओकर परिवार के स्थिति का होथे और का तकलीफ होथे तेकर बारे में। बाकी जानकारी आप मतलब पिक्चर देखे में पता चलही और एक बार जरूर पिक्चर देखो। बाकी आप मन देख सकत हैं यहाँ किस तरीका से क्राउड है सेकेंड शो के लिए। यहाँ पर पब्लिक मन यहाँ पर पहुँचे हैं पिक्चर देखे बर। ये देखो किस तरीका से यहाँ पर भी, यहाँ पर माहौल है, आप मन दिखाए के पूरा कोशिश करत हैं। पिक्चर को प्रोड्यूस किया है, किस तरीका से जर्नी था, बताइए ना। हाँ, जर्नी तो बहुत बढ़िया था। मेरे पूरी टीम बहुत मेहनत किए थे। और बाकी तो आप लोग मूवी देख चुके हैं, कैसा लगा आप लोग बताइए। एक प्रोड्यूसर होने के नाते पब्लिक को क्या बोलना चाहोगे? मैं ये बोलना चाहूँगी कि सब आइए, देखिए, मूवी के आनंद लीजिए, प्यार दीजिए, दुलार दीजिए। बस, धन्यवाद।